गइलू देखलू तुरसिया मटेरा ये गोरी न पारा बेगमपुर बाजार में व्हाट्सएप पे हैप्पी न्यू ईयर बोले लुए डियर लगा के वीडियो कॉल में करे जा देखलू तुरसिया मटेरा हे गोरी न पारा बेगमपुर बाजार में व्हाट्सएप पे हैप्पी न्यू ईयर बोले लगा के वीडियो कॉल में कवना संगे चौमिन खैलू का करे बहराइच गइलू का करे बहराइच गइलू हैप्पी न्यू ईयर ग्रीटिंग कार्ड पैलू का करे बहराइच गइलू का करे बहराइच गइलू तोहर में ही पुरवा की गोदनी समैसा हे जान का सरगंज हो शॉपिंग करेलू घूमेलू नया साल मनैलू हर के सबे के संग हो हर के सबे के संग तोहर में ही पुरवा की गोदनी समैसा हे जान का सरगंज हो शॉपिंग करेलू घूमेलू नया साल मनैलू तू गोलुआ के संग हो विक्रम गौतम मुकेश के तरसैलू का करे बहराइच गइलू